शाह जी मशीन में अवांखे ख़बर ॾींदा हलूं। बिलावल सोलंकी जी रिपोर्ट मुताबिक़ शाह जी मशीन जे भरिसां ॻोठ सूप मारवाड़ी में पहुरियो तो मारवाड़ी बिरादरी जे घरनि ते व्याजखोर पुलिस सां गॾु वठी राति जे ऊंदाईअ में चढ़ाई करण ते घरनि में सुतल मासूम ॿारनि में कीहाट पइजी विया। हर तरफ़ दाहूं मारवाड़ी बिरादरीअ जे मर्दनि औरतुनि जीजा मारवाई, शुमका मारवाई, मूमल, कविता, नसीबा, भगवान, शंकर, हरेश, जावेद, मेंद्रो, तूत मारवाई जी अॻुवाणीअ में पुलिस ऐं व्याजखोर ख़िलाफ़ एहतजाज। प्रेस क्लब शाह जी मशीन जे साम्हूं एहतजाजी मुज़ाहिरो कयो वियो। मुज़ाहिरो कंदड़नि सख़्त नारेबाज़ी कई। उन मौक़े ते हुननि मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो त व्याजखोर अली ॾिनो जूणे जो पुलिस वारनि सां गॾिजी राति जे ऊंदाईअ में असां ग़रीब औरतुनि जे घरनि में दाख़िल थियण ते घरनि में सुतल मासूम ॿारनि में दाहूं पइजी वियूं। पुलिस ऐं व्याजखोर औरतुनि ते तशदुद कयो। मुख़्तियार मारवाड़ी खे व्याजखोर 2 साल अॻु खंभे खणी वियो हुयो, जेको अञा ताईं गुम आहे। व्याजखोर अली ॾिनो जूणे खे रक़म वापसि करण जे बावजूदि अञा ताईं रक़म वसूल करण लाइ चई रहियो आहे। उन्हनि चयो त SSP खेरपुर नोटिस वठी व्याजखोर मां जान छॾाए इंसाफ़ ॾियारे। केरा आज ताटे जूने नालो छा हो जूने जो अली ने जूने व्याजा पैसा दिना व्याज ते